निमने से ना करतनी रे भैया के कबे कहनिया के लेके आवा हो त ना गोले कहतन कि जा तनी नु दे त हई बेरा उगल चौका पूरा त बिजूरे नहीं खियाई आ ऊ का करतई जरे दुनु जना के जा रे हमरा ना बुझाला उ लोग के मती खती जाना के सर से कराए क के ओने थी ओखेला ई ना कहीं के बुझाल ना के तनी के देरी से आदमी बैठ के बैठा ए जे गीतिया गावत कितना नीक लागी त ना ई सब ना बुझाई खाली घर में एकदम घुसर रह अच्छा जाए तो तनी कांच कुमार बारू हतना ना बोले के भौजाइन के हां पूजा पाठ के दिन बता घर में का करे के बतिए हट होने कौन त कोनो कामे न करथु अंजरे हां को बेला सनक सिंगार होता देखले ना हनी कौन काम रे अरे तो तोर भी आगे तो सनक सिंगार ना करबे हाथ ना का करे के बस एक रहे ना करे बैठ जाई जब हमरा करही के बता तोरा लेखा नु सब कोई के ना बतियावे आवेला बुझाई ल तनी कम बोल त ढेर बोलता रे मैं हमारे पामनी के का भूखरे ससुरवा तो बुझा जाई तोरा उठ के माथे झाड़ के तब से एक न करता रुआ उ लोग के त खाऊ बनाऊ के बा अच्छा कितना त बुझा त भोज बनाए बस सब भूखले बा त भोज बनाए के बा अच्छा बुझा जाई काहे घबराइल बड़े तोरो नंबर अब लागले बस साल 1.5 साल में हां चल जेबे त मैं बुझा जाई ये न कॉल अबे दादा कहां बनिए जी फूल का चोथ ना लागल बा बुची लोग फूल मिला ताटे झूर के दिन सब लोग व्रत कइले बाटे सब के फूल खातिर कहां रहू जाता देरी से आई देखो तनी पहले ही हम लोग कहले रहनी लेके आइल बारू फूल नहीं 5 घंटा ले फूले नु लागत री अजी बिटिया त तब से भेज तनी त काहे न कोई नहीं हो आ कह दो बिटिया टटिया के ना जाए खातिर चाहिए आए पूछे तड़ी जाके नीलू कहां गइल कौन है कि घरे बाड़ी नहा धो तड़ी तैयार सब कमा बिटुए करता मौगी के करी हस अच्छी वाली आज न कुछ बोली रोज देखी ताजी है फुलवा मिलल है अरे इनकर मुंह माने वाला बा जाय दी अब बेटी व कुमार बड़ी तो बोलेली तो का करी जा इहे ने गोलार दुलार के बारी हटो हम क दिलिया बिगाड़ देबे अजी तो भइया नहीं न अभी अल्लाह ने काहे जाता आ के लांग के काहे जाता अबे झूठ बाबा रखाई बड़न रखा दियन तो बेटी करी आ हो का बड़न भइया नहीं न अबे झूठ ले गइल बड़न सही के मोर से त मनु जिया गइल बाटे कौनो सामान के भेज तो ओनिए सुत जइयो पहले ऐसा ना तो ने सुस्त बना देले जाओ कोन जना के का क देले मजे के सुस्त हो गइल बा तो किनारे आ कुल तक कोई के ध देनी जा तब त नहीं मानत हुआ जा दो हाला बुला मत करा जा के दिन अजी आइल बाड़ी हो बिटिया जन भागल लली रहते हो कि ये सोना मी हां अब कहता नहीं कि वो कर भैया घर में ढूक देले बड़न घर में जानते न बानी कि पैसा ऐसन चीज बा कि केहू के केहू ढूके दे इयो बात ठीक है दारू हो पैसा कमाता लइका बा यही से ये बैठल बे का सुना मत का कली इहो तो मार सखिए सहेली कहत रहनी का रे का ता कता रे गिरोर के का कहली कि बैठल बे सुना हां तोरा के छोड़म जना कटवा के भैया से नु गड़वा दे मंगनावे में कितना नीक से रहो तो ससुर में पत्ता काटा हमरो देखो तरू अरे जाय दे इनकी मुंह में केहू लागी आ तड़ी सोनमी के हमरा में मिलावत री तू तो ओकर खतरनाक नाक निकल हां तो भागत नहीं लेके काऊ ना करे आ चली चुप हो जानी भूखाला में का करी ना हरावे के नाम मन कर ले जो जल्लू तो मार के पेन ले भगावत ना जल्लू हो सुटुर लड़त रही ना कटा कटे के सुनो ताड़ी ये जे बाड़ी ढेर बनबे तो सुटवा खोलवा दे मबी है लुगरी पेन मम्मी फाड़ के सुटवा फेंक देम जान जो फेंके वाला चली का मुंह लड़ाई ना ते तो झमकैले त बाड़ू भैमरा भैया बापा के दिया का ना करा के ना बूढ़ खोजी हो मना के पसंद आ जाए दीजिए काय आप मुंह लागल बानी त ना एक बार तोर ना गिरे दे ना तब कही हो हां तोरे के ना बुढ़वा भेज देनी त कही हो हमारा के त मिल गइल मनवा हम बुढ़वा जवन का भी का करे तकरा जानली हो तने बूढ़ ले करावा दे ना जीजे के पटनी त कहिए त अरे चुप रहो कि नहीं रे भगवान जो तोरा के त ढेर बड़ी खिलवाड़ी आई ये कहू बात एकदम नीचे ना गिरे देबे एकदम में पे गिरे देतिया ई का कहतिया गोबर तो ससुर आइते ना भई जी अरे हमरा के बूढ़ ले बियाह करा जा हो ये बन के रहो बड़ हमरा बड़ नहीं के बने एक बताओ कहे के चाहिए पूछियो नीक से रह के नीक ले बियाह करे त बूढ़ ले दीदी कहां गई कर जी तबे नु करो तारू अजी दीदी करे लायक अभी अंतनी मजले सुतर बजा मरद ले लेता हाय हो भगवान ना बना जाए दी आपसे बोलले बेकार बा हमारा ठीक ना भागी हो मई से भागत पर आता ऐसा नहीं हो भागी तू देखी हो ई भैया के ना नाक कटवाई सब भागत त हम काहे ना भागी देख ये कुल तो कोई ना का मुंह लागत री अरे ज्यादा एकरा बुद्धि चली जल्दी जल्दी हटिया का आ गला दवा ना लेके अइलन हो झुरवा आई त तनी लेट होता जी एहू का मुहूर्त बाटे ये लेके बैठ मुहूर्त देखत तुझे त घर में घुसा रह तुझे जल्दी कर ज्यादा पका पका मत बोल जान त इसके झटका का बारे लागो ओए पानी लगे गिरा देबे बोल के ही जे हमरे के कका जाता उड़ जाता दिमाग खराब कर लीजिए गलियानी घुमेलन करम बाबा के
कहाँ का करते जाए हम लोग कबे से कहत नहीं करे तोर तैयारी होखा जाहो आई मरद के तो एकदम बुझाइते नहीं खे बुझाता कि झूर लावे गोल बड़न के एकदम कौची के लावे गोल बड़न वही जगह भोर एकदम हो जाता टुए जाए थे पर कबार दिले बनी पर साटे कर हुए अजी दीदी का हो ले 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 सरिया आई एक रात पकू का दिले वो साटे खाती तरह ये भुलाइए गइलू आ ये दीदी निर्जुट रखले रहनी आ देखी भुला गइल बानी यही की चलते थरियो ना मंगवनी ह ठीक है भाई अब एक रात का खराब लगी बताओ तनी जा दी फूलवा बिछा दे बुझाता कि अथी जैसा लागत है आप नहीं जानो दे हम सजा दे हम एगो काम करे यही में निक बाटे सजावे यही में देख धर आ नीमन नीमन गीत याद करके रखी ह इना के मजा के मुंह बादी ह जा अजी दीदी आए? कुछ भी कही जब हमनी के झूर के व्रत आवेला त केतना खुशहाली होला काहे नहीं हो भाई के बरात हमनी के भूखल बनी जा आए भाई के बधाई खाती द के यही सही सलामत हमेशा रखले रह झूर महाराज आ झूर भगवान देखी ह जब जुड़वावे लगिया ना तो याद कर ली है कि का कहल जाला ठीक ना दीदी, हम भुला पर जाइया। सालिए दादा ऐसा ही कहला से हम होगी कहेला का तो कहतिया कौच उल्टा अजी हमने के देसे ई ना होला आ ना होला ये जाया के हम जनो इसने नंदी कहली हमनी के कि यूपी वाली ना एथी बचावे ली जा हां फल फूल ये के दाम का कहत ई न त कहीं यूपी वाली आई जुड़ा हो ना जी अभी और दुल्हा ना लेके आई नहीं कहां जानी कहां से पटा गई हां दूल्हा मुल्हा करा जा घर में ढुकल रहा तो डई ना किस चकरा भेजेला अपना से नहीं बुझा तो का ए बूची रहो लेकिन बोलत खेला एथी पर सब बटुए कि नंदे चौका पूरे नंदे हई करन हाउ करियन ई लोग के कुछ नहीं करे के अजी भैया आप ही के ना ढेर मनी है जानी हां अच्छा काहे ना है का भाई हमरा के मानता जानता तू लौकत नहीं के कितना मानता खूब न बतियाई ना उहे हाल बाटे कि गाहे गाहे अतु करता भैया ना के बधाई भूखे के तका त ना बुझाता कि आए गई। ओई ले ले आई हौ ले ले आई, अजी बाप। जाके सुत गइलनी हो का अरे तो नहीं भीड़ वीडियो में पे जाके जाके लाइव लाइव होने कर न देने ना अब के मोटिया हो ले जी केरा छिली अरे माटिया उकाज देला है माटिया बा भारी इतना के टांग के ले आई जानते वाली की छोटकी बढ़िया गरम हो जाइए छोटकी खाए खाती होई अभी बुखार ऐसे। लड़का हो खाई के ना पूजा हां करते भूखा रह जा खाना न बतिया मने हम खाए कह के नेता ना मने ए पेट बुची बनी धो के थरिया में लेके आई दे तनी नहीं एकरा ना में सजा कला दिया के धो दे ठीक ना टिकी टिकी ले ले बड़न हो आई दा त हो दिन हो का जानी काहे ना बड़े बड़े केरा लेके आइनी हो जनते बनी के दूगो बहिन आइल बड़ी स भूखला में खाली स का ये निकला दिल बंदे कनी रिमोट ये के तो हमर माथा खराब कर के मेहरा नु रख देबे भूखलो में का बोल देते से हमरा बुझाते नहीं खे तब को बहिनी ना कहता नहीं कि केराच के तक के रीमा लोग के घरे बड़े बड़े आई बाटे ओहन तार भईवा लगले लेखे नु देखत न ला धवा जा। बस धो के लेके आई भैया की लगे जाई ना कौनो बतिया में हे भैया की भगवान लगे त का हो जाई जी खाली फालवा हो धोने का ना लेवल जाला अरे सिंहोरा ना ले बल ये जाला प्लास्टिको में रखले रहली ह कुले कहले कि सब सामान आ गइल बनू हाजी कुला गइल बाटे अगरबत्ती कर्मी के साग लेके आई नहीं हां गर्मी काइल नहीं खे कहां लेके आई नहीं आई का आई कोई ना रही ना कोई नहीं जी भुला आही दादा करमी के साग एकरा में जरूरत न बाटे हो आ रुक रुक जाके लेके कहले नहीं दही जमाए खाली तो दही जमाइलू कुल जमल बाटे खोल के जनी मंगले नहीं को कोन ले का बनी को सुबह पारे हालता एक गोड़ पे खड़ा होके उतर आए के कहले पहुंच बानी चाची अजी से अब बेलाओ लाइन ही किना रौरा अरे हमरा याद पड़ता हम का ले आवत नहीं का के का बेटा ले वीडियो आवत कहत रही कि जाई जी सुबह रही जाके बेलावन उलावन वही कट के साग लेके चल आई रुको सो जाता नहीं हम ले आवत कौन लोग नहीं खुल जा सकत तबे सब तक तैयारी करो जा। ये बता ले एक तो ले आवत ले आवत हमनी के लइका पियावे के बता रोवा पियाई हमनी के जाता नहीं जा 24 घंटे तक लइका खुला रहता नहीं क्या हटत कबू का नार खूब बोलत है कचर कचर तो मैं हमारे के कहतो जा एने कहतो चौको लेकिन पूर कुछ कहा एक पानी तू हूं लुसुड़ा तो होइए न गइलू एकदम में दूसरा संगे भूला करो हो गइल हम जानी दीदी के भूला कर रहे हम का जननी है कि अथू करे के बाटे फूलवा गिरल बाटे जी ती करा जा मन देखा भाई के बधाई बाटे त अच्छा से विधि विधान से करे अजी के एक पेरा में छिला गेल बने काट दे पर सलिया ऐसा ही बिना एथी हाँ, बेलावने के भई रहुए है देखिए एकर डंटी टूट गेल बा ठीक बा हां ठीक बा मार बेटा टूटल टूटल काय हमारे वाला करे ढेर केरा डलियो जा ई काय खाती केरा से पेट ना भरला का केरा के जरूरत बाटे केरा के जरूरत बाटे यही से रह दी ढेर रत होइयो हां
चुप चुप खाए ला होई एकदम भोरहरिये में एकदम भर ओही में रह दिन केरा हां ना भूख लगेला पूछी जी अबरी बेरा ना तुरंत ही धक खाए के नहीं खे ठीक चल ना बात बात मती आ रात भर ये देखत नहीं के ठाकता हां देखते बानी हमनी बहुत के तो खेलवा तब हर में से जाके सुत रही ना कर्मी के साथ देख के आवतनी हां जाई देख के आई तो वो ओनिए गइल बना बेटा वो ओनिए रह जाई हां आजी हैं का बोली ना हमरा बुझइबे ना करला यहाँ के पता नहीं कि हमरा में बड़े बड़े केरावा ध दिया सब अब ढेरे मानी रख दिया जा भौजी अरे का हो भर गांव के पूजा पाठ हो जाई तब आई पूजा ए भौजी नीलुआ रे करे आओ आओ कहीं दो कहता ना सुंदर लेकिन बना देलो सु हां अब बिटिया के इस समय मन न लागेला जी बढ़िया से एकदम ओने मत रखाओ भौजी पोता जाई न त लागे खिसियाए नीलुआ ना तो देखत आजी तैयारी कर देली बन जा पीसे हां हां अरे बाप रे कितना का चौक कइले बनी यही से ना मार कचकचातनी हैं चला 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 अपना मेहनत लगल बटे हुए आज तब भी एक उठावा है मम्मी तू उठावा पहले चले आवत है आई जी कितना काजर करतनी आ चुप रह मार बहिनी तब से ई करते तू तो काजर गुना कबेले करता हो जे तो अगर बतिया ले ले जी पूछी हां अगरबत्ती भुला गइल बनी गावा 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 तुलसी चौतरा चढ़ी बैठले करम बाबा तुलसी चौतरा चढ़ी बैठले करम बाबा के लिए करम के डाल ए करम बाबा केकरा घरे बहिनी उपास ए करम बाबा अपने महल में से बोला लेते जुआ भैया अपने महल में से बोला ले गोविंदा भैया अपने महल में से बोला ले राहुल भैया हम ले वो करम के डाढ़ ए करम बाबा हमरा घरे बहिनी उपास ए करम बाबा तुलसी चौदह चढ़ी बैठले करम बाबा तुलसी चौदह चढ़ी बैठले करम बाबा के लिए करम के डाढ़ ए करम बाबा केकरा घरे बहिनी उपास ए करम बाबा अपने महल में से बोलले अंकिता भैया अपनी महल में से बोलले रोहिता भैया अपनी महल में से बोलले सुदामा भैया अपनी महल में से बोलले लवकुशा भैया हम लेबो करम के डाल ए करम बाबा हमरा घरे बहिनी उपास ए करम बाबा अपने महल में से बोलले परदीप भैया अपनी महल में से बोलले विधायक ना हम अपनी महल में से बोलले विधायक भैया अपनी महल में से बोलले संदीप भैया हम लेबो करम के डाढ़ ए करम बाबा हमरा घरे बहिनी उपास ए करम बाबा आजी काहे लेट हो गइल ह हाजी कबे पूरे ले काम सहरिया में लागेला बजरिया हाजीपुर सहरिया में लागेला बजरिया ले ले आइया हे भैया रावा रंग खीरावा ले ले आइया हे भैया रावा रंग खीरावा रावा रंग खीरावा बहिनी बड़ी रे महंगा रावा
ऐठ सब आके जीवे रख देवे के तो का हो जाई बहुत परेशानी के करे के बा ना ढेर कान में बाबा के चढ़ा पूजा देती पूजा करा जा आ अगरबत्ती भुला देनी हां दादा कहने बेटी बात हमरा के निक से प्यार ना होके पूजा का हो अब का हो पहले तो बाने जी अपन भैया के देखाए खातिर 2-2 किलो लाओ अगरबत्ती चढ़ा देले बनी हां तो से पूछी लाए ठंडा पी पारा अरे ठंडा पी पारा अरे गे तो हर डरिया झाका झोले हरी के तो हर डरिया झाका झोले हरी एही मोहे आवे लते जुआ भैया के घोड़ावा गोविंदा भैया के घोड़ावा राहुला भैया के घोड़ावा अरे उहे घोड़ावा डरिया झाका झोले हरी अरे घोड़ावा डरिया झाका झोले हरी हम तो से पूछी लाए झाझा पी पारा अरे झाझा पी पारा अके तो हर डरिया झाका झोले हरी के तो हर डरिया झाका झोले मुहे आवेले रोहिता भैया के घोड़ावा लवंगीसा भैया के घोड़ावा विधायक भैया के घोड़ावा अरे उहे घोड़ावा डरिया झाका झोले हरी अरे उहे घोड़ावा डरिया झाका झोले हरी एही मोहे आवेला परदीपा भैया के घोड़ावा लवंगीसा भैया के घोड़ावा रघुला भैया के घोड़ावा अरे उहे घोड़ावा डरिया झाका झोले हरी उहे घोड़ावा डरिया झाका झोले हरी रखिना के बोलाई जा जी लानी को बोला हमारा कारा में का बड़ो तू लोग बुलावा जा अच्छा भैया तेरा लमहर ले ए भैया हां काहे ना तार दुलावा नहीं समझ जा हमारा काय खाली हमनी के नहीं खान जाए भैया भैया का प्यार पाई जुड़वा दे चलो ले धर ऐसे जल्दी जुड़ावा जा हमरा बहिन के बर्दाश्त नहीं के होखा तो जुड़वाई जल्दी बोली के खड़ा अरे से निहुर आही हर एक साल भुला देली जुड़ावा जा हमरा भूख लागल बा अजी कौन से दवाई कि कुल सामान बनल है औ जाइल बारे बहिन लोग द भैया देखी हम द कुल निमन से जुड़वाए जुड़ैलू हां जुड़ैलू हां जुड़ैलू का भूखल बनी जुड़ैलू हां का भूखल बाड़ू झूर का मांगेलू अपन करम भैया के धरम धर जुड़ा आई जी अपन भैया का धर हम तो धर ली ना भगवान नहीं करे लोगा अपन भैया के आशीर्वाद द बहुत बहुत जी दे दे कहना की ठोसाई लगा दे दे दोनों बहिन लोग जुड़ावा भैया का आदो लोटा बा दोनों भाई दोनों बहिन के पारा परी काया भूख का जाता उ लोग दे दई तू तो औरू गाड़ा रोल ले बुखाइल बिया बेचारी मन काम कर बिया पक्का जुड़ावा नहीं खान अरे का हो जाइल बारे रे तब का भूख जाती सर गरम हो जाई ना तुरंते का कह जाने रे का भूखल बाबू अरे पहले कह जुड़ैलू अच्छा सिखाई जुड़ैलू हां का भूखल बा झूर का मांगेलू का मांगेलू का मांगेलू अपन करम भैया के धरम अरे बारा कमा हाय त मजाक करतन हमरा से बार-बार अरे पूछी ना का जुड़ैलू जुड़ैलू हाँ। जुड़ैलू हाँ। का भूखल बा झूर के कर तहार अच्छा का मांगेलू अपन करम भैया के धरम चल केरा खा केरा अच्छा के पी ले पनिया अजी दीदी आई जी हमने के अपना से कर जा पानी छिड़क दिया हाय रे बहुत खिलाड़ी बानी भौजी दादू का देतै तारा के हम हटी छीना है चल अब तनी अब गीत गई हसन नचियसन दे दा तू ना अब हमनियो के ना चले हमनी के नाचे के बाद थोड़े जुड़वावे दो कनी के नहीं के देखा जा कैसे जुड़ाव जाला हां हां का भूखल बाऊ झूर का मांगेलू अपन करम भैया के धरम जुड़ैलू जुड़ैनी जुड़ैलू जुड़ैनी जुड़ैलू जुड़ैनी जुड़ैलू जुड़ैनी दूध पानी लेके उठ जा अरे भगवान अरे ए दिया खीरा से ना मारेली सन
का भूखल बाऊ झूर ना देखा झूला देली सने प्रेम से करा चाहो तो करत आई जा बिना मन के खींच दलिए झूर बाबा के क्या कइलो लो उनको टंगरिया फैलावा जा खारो हां जाए मैया होय ना रुकी हन ना हो फुलवा ने भारी गंभीर हो गई बता जा हाँ फूलवे से ए भौजी बस धीरे से पकड़ लो बस रुक जा रुक जा उनको गोड़ा फैलावा अभी जा कैसे अभी तो पूरा भर रात बाकी है बा रुकी धन धरी ता झुलवा के भर ढिंगुरा चरे इनका होई पियले ऐसे ना कहत रहनी खचिवा में रह ओए गाना गावल चाहता बुझलो पियले गाना सहिया का है झूर बाबा भांग मन कोन पी ले ले का जने छुआइल वाली बारी का त यही चलते इन करे बेरा हो गई हमनी के बेरा नहीं के हां हो गेला तनी से काल छुआ है भौजी तनी से छुआ खाली इंडिया खाई धारो ए हां वो तना तो पक खींचिया मत का भूखल बाड़ू झूर का मांगेलू भैया के धर्म अपन करम जुड़ाइलू जुड़ैनी जुड़ाइलू हर साल भूखे ले जा भुला जाली अपन भैया के लेके उठ जा अरे बा केरा ले ले रही ना अपनी भैया के तो ले ला तू ले लेनी तू बोला के ले ला तीन थान गहना देनी है वहां के आ केरा देनी है यहाँ के कब के गाना बना था हां चलिए चल के लगो गीत गाई दे जी आइए खा के हमारी तली को बकाई आई एक बार गीत गाइए चल फेरी लगाओ जा जल्दी चल चल झुमरिया गाओ भौजी चला था पकड़ा थप्पड़ पिट लगला हां ऐसे लागेला वैसे लेकिन वैसे ही ठीक बाटे थप्पड़ पिट के गावा जा गीत झुमर गाओ गाई कौन सा वाला कैसे तो गावा लग गाय की आजू बार